हेलो चले आई गौर करें सुबह परमादड़ी आज के श्रोता समाज सिटी ना देवे और दूर दराज शैल कीर्तन प्रेमी एहबाल समाज की ओर से कोटि कोटि बार नमन बा। आप सबसे चिरोनी बार रिक्वेस्ट बा, बिनती बारज बा, गुहार बा, कृपया सब शांति के दान दी अह लड़का की बात पर बबुआ प्रोग्राम के प्रथमा चरण में मलिकार एहबाल समाज से कोनो भी प्रकार के गलती त्रुटि हो जा तो अपना घर के छोट बालक समझ के क्षमा करो। काहे हमें कम होता ये सिटी नहीं है रहो भैया तो चलिए आई ज्यादा समय ना लेते हुए आज है पावन पवित्र धरती पर बबुआ जहाँ 24 घंटा महामंत्र की जाप भइल बा। हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण कृष्ण कृष्ण। आज वही के उपरांत हमने के बिहारी लाल ओम जयंती मंगल कली भद्र कली कपालिनी दुर्गे क्षमा शिवाय धात्री स्वाहा स्वधा रामचरितमानस में गोस्वामी तुलसी बाबा चौपाई लिखत नहीं तो का लिखत नहीं रामायण जी के देव चलिए कृष्णा पंडित जी परम आदरणीय कृष्णा पंडित जी बहुत रुपया के पुरस्कार देनी श्रद्धा के जय जयकार ना हो मलिकार कह गई बा कि देवन के देव है दानव के मानव के देव मननीय महादेव जी अमर फल चखनी तो लखनी बिलखनी आ जतनी रामायण जी के देव महा ऐसे चाचा मानस में लिखल बा कि रची महेश निज मानस राखा। हमनी के मानस के आधार पर चली ले जा केकरा साथे कैसन व्यवहार करे के चाही, बाप महतारी के सेवा कैसे करे के चाही, भाई भाई के रिश्ता कैसे निभावे के चाही, देवर भौजाई के रिश्ता कैसे निभावे के चाही, मर्द मेहरारू के रिश्ता कैसे निभावे के चाही। ये हमने के मानस के आधार पर चली ले जा, मानवता दर्शाई ले जा।